इतिहास गवाह है भैया कि शादी के बाद आदमी के तेवर कम हो जाला। हाँ, शायद ऐसन कोनो आदमी पौले होगा कि जेकर शादी के बाद भी तेवर रहे। जबले शादी ना भइल बा तबले ही तेवर देखइए। और ओइसा मेहरारू के जेवर होला। अगर मेहरारू के जेवर बा और पहिर के कोनो फंक्शन में चली गई है तो का मजाल है शादी के या कोनो फंक्शन के अइले के बाद उनका जेवर कुछ न कुछ कम न कइले। कौनो ऐसन मेहरारू ना कइबा जौन फंक्शन बीतले के बाद और घरे आइल होखे और बिना मुंह लटकइले आइल होखे। पता करबा तो यह पता चलला तकिया में का कान कहाँ गिर गए, कनवा में का कान कहाँ गिर गए। इतना ना कबो कबो शक भी कई के बैठ जाले कि फलनिया ले ले होकर बिटिया तनी पैसन लगत है। आपन गलती नाय दे खूब बढ़िया से ओभर करके जब पहले है भाई कहीं छटकत गिरी तो ना गिरी।